अल्लाह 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 शत आसमान और जमीনের मालिक अल्लाह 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 शत आसमान और जमीনের मालिक अल्लाह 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 सूरजेर ओई किरणेर मालिक अल्लाह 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 आकाश भरा ओई तारार मालिक अल्लाह अल्लाह आकाश भरा ओई तारार मालिक अल्लाह अल्लाह सृष्टिर माझे तोमाय खोजे पाई अल्लाह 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 जोस्ना भरा ओई निशिर मालिक अल्लाह अल्लाह जो आर भटा रोई कैलार मालिक अल्लाह अल्लाह हयात मौतेर मालिक अल्लाह अल्लाह हयात मौतेर मालिक अल्लाह अल्लाह जा चाओ तुमी ता करते पारो अल्लाह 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 अपरूप प्रकृतिर मालिक अल्लाह अल्लाह झरना झरे सुरे सुरे गाय अल्लाह अल्लाह सुविशाल अरण्যের मालिक मुजीबुलेर घर जिकिर तुमी अल्लाह अल्लाह मुजीबुलेर घर जिकिर तुमी अल्लाह अल्लाह मन गहीने पाक जबान तुमी अल्लाह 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 এই পাঁচ ওয়াক্ত নামাজ কিভাবে দুনিয়ার মধ্যে এসেছিল সেই ঘটনামূলক গজল পরিবেশন করে শোনাবো ইনশাআল্লাহ আপনাদের সম্মুখে। এই দুনিয়াতে আমরা নামাজ পড়ি, একটু আগে আমার ভাই ইমরান ভাই এই কথা বললেন নামাজের কথা। এই যে নামাজ পড়ি আমরা, পাঁচ ওয়াক্তের নামাজ পাঁচটার সময় পড়ি এবং পাঁচটার সময় আল্লাহ কেন নির্ধারিত করলো এই দুনিয়াতে নামাজ যে আমরা পড়ি, এই নামাজ পড়লে আমাদের কি কি ফায়দা আছে। আমরা যদি কাজ করি 2 ঘন্টা কাজ করলে 100 টাকা পাবো, 4 ঘন্টা কাজ করলে তাহলে 200 টাকা হবে, 6 ঘন্টা হলে আবার 100 টাকা এরকম করে বাড়বে। কিন্তু কোনো কাজ করলে